क्योंकि भाई देखो, सवारी सामान की खुद जिम्मेवार है। आड़ै तो कर्म करने के लिए आदमी आया है, जो पाछै कर्म किए हैं उसके अनुसार ये फिल्म है, फिल्म बणी बणाई है, उसमें परिवर्तन नहीं होगा। अर भाई, इब जिसे कर्म करांगे, इसतै आगली फिल्म बण ज्यागी, किसे कर ल्यो। इसीलिए एक दादा का भजन है, बूढ़े आज भी न्यू कह देंगे, बा दादा लखमी 100 साल पहले कह गया। अर भाई, दादा की एक एक बोल साची हो सै। रे लोगो, सब सौदे तकदीर के, अर मंजीत भाई, सब तै पहले चाहिए रोटी। ये भगवान अर परमात्मा अर मिशन अर सब क्यांए जब भावै जब पेट भरया हो सै। जब पेट खाली हो सै, वो मास्टर कहता, भूखा था छोरा 4 दिन का, न्यू बोला, बेटे दो और दो, न्यू बोला, मास्टर जी चार रोटी। वो कहता, रोटी घूम रही थी दिमाग में। सब तै पहले तो रोटी चाहिए आदमी नै, पेट भरया हो फेर और क्यांए दिखै सै। ये सब सौदे तकदीर के। अरे सब सौदे तकदीर के। और माहे फकीरी आली। माहे फकीरी। ओ, सब सौदे तकदीर के। सब सौदे तकदीर के। माहे फकीरी आली। माहे फकीरी। ओ, सब सौदे तकदीर के। सब सौदे तकदीर के। माहे फकीरी आली। माहे फकीरी आली। ये सब सौदे तकदीर के, अर भाई माहे फकीरी आली। पहले बनती हैं तकदीरें, फिर बनता है शरीर। पहले बनती हैं तकदीरें, फिर बनता है शरीर। कोई तो राजा, कोई भिखारी, कोई साधु संत फकीर रे को कारण होगा। इसी एससी समाज का छोरा है, मुख्य अतिथि आओगा कृष्णलाल पवार, एक बार जोरदार ताली बजा दो हस्ती के नाम। अपणी लिखवा के ल्या रहा था और के सारा कुणबा चंडीगढ़ रहे है, यो अपणी लिखवा के ल्या रहा था, मंजीत अपणी लिखवा के ल्या रहा था। और बजाणिये तो सारे दूसरे हैं ना, सारे घर के लियावां, एक नै भी पीसे ना द्यां। पर सब सौदे तकदीर के, माहे फकीरी आली, इन बिना काम ना चालै, मंजीत का भी ना चालै। घर तै यो एकला आ रहा है और के सारा कुणबा गावै है। के कह है? अरे किते ठंडा किते गर्म जले, कोई छत में जले कोई रहे तले। किते ठंडा किते गर्म जले, कोई छत में जले कोई रहे तले। इत्तर मळे सै किसे नै, इत्तर मळे सै किसे नै, काया में राख रमाली। माहे फकीरी। ओ, सब सौदे तकदीर के। हाँ, सब सौदे तकदीर के। माहे फकीरी आली, माहे फकीरी आली। अरे ला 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 ला। ला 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 ला। ओ हो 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 हो। ये छोटा भाई 100 रुपए का पुरस्कार दिया, धन्यवाद। बाबूजी, 100 रुपए का इनाम, धन्यवाद। फोन, न्यू कह भाई, फोन ना देख्या था, आज ए देख्या है। ओ, पाले राम जी तै भी कही थी वो। एक बार महाशय पाले राम राजस्थान बुला लिया। अर सारा प्रोग्राम सारी रात सुण्या। अर तड़कै का चौगरदा बैठे वो, न्यू बोल्या, पीसे ल्याओ। न्यू बोल्या, महाशय जी देंगे पीसे। अर तू फोन में देख्या, टेलीविजन में देख्या, कैसेट में सुण्या, न्यू बोल्या, पर जिंदा आज देख्या है। तो भाई ने कहा, फोन ना देख्या था, जिंदा आज देख्या है। 100 का लोट दिया, भगवान तुम 100-100 साल और जियो। बार बार धन्यवाद, धन्यवाद। जय सिंह दरोगा वाल्मीकि, अब वो दरोगा खुद, सात छोरे, सातों सरकारी नौकरी पे, सात बहू ल्या रह्या, सातों सरकारी नौकरी पे, 15 नौकरी। वाल्मीकां घर से तड़के 15 टिप्पन बंध के लिकड़े हैं। भाई, सब सौदे तकदीर के, अर म्हाए फकीरी आगी के है। जय हो माँ, 100 का लोट दिया है, 100 साल तू भी जिए, इब के दो बात करांगे। आए मंजीत बता था, तम तो बोला मेकअप भी कर लियो सो, लिपस्टिक पाउडर भी ला लियो सो, और फिर भी मुंह ढक्या रहो सो। और ये मलंग दाढ़ी भी ना बनवाते, फिर भी उघाड़े मुंह रहे हैं। तो माँ के दो बात करांगे, 100 साल तू जिए, 100 का लोट दिया से, बार बार धन्यवाद, धन्यवाद। अरे भाई, थारी रजा बिन कोई ना रजा है, थारी रजा बिन कोई ना रजा है, और जिसको सजाया तूने सोई सजा है। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। जिसने भगवान सजा दे से वो सजेगा। बाबा साहब भीमराव अंबेडकर को भगवान ने सजा दिया, ना इतना ज्ञान कौन ल्यावेगा भाई? देश का संविधान लिख दे, जो देश के कानून बना दे कि यहाँ की रियासत कैसे जीवेगी। म्हारे बीमारी के है ताऊ, राम ने मानना, राम की नहीं मानना। दादा लखमी ने मानना, लखमी की नहीं मानना। बाबा साहब भीमराव ने तो मानना, भीमराव की एक भी ना मानना। हाँ, के लिकड़ेगा इस बात में? जैसे न्यू कहे गुरु धारण कर लिया, मैं के करया भाई? न्यू बोला मंत्र दे दिया, और मन्ने मंत्र इसा न्यू रोड़ राख्या है चाकी की ढाल। वे न्यू बोले, ओ बावला, ये एकले मंत्र का कुछ नहीं उठेगा। और के करूं? न्यू बोला गुरु धारण कर लिया, मतलब धारण कर लिया। अगर गुरु रूप में, भगवान रूप में, किसी भी विद्वान रूप में आप बाबा साहब को देखते हो तो बाबा साहब को धारण करो। जैसा उनका स्वभाव था वैसा आपका स्वभाव होना चाहिए। बोला गुरु बना लिया और गुरु नहीं सीखा, फिर खो दे करी कराई ने। गुरु बनाओ तो गुरु धारण करे। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। कोई परम पदी पद पा रह्या से, कोई शरबत ना मिटा रह्या से। परम पदी पद पा रह्या से, कोई शरबत ना मिटा रह्या से। सदा बरत ला रह्या से किसे ने, सदा बरत ला रह्या से किसे ने, या भीख मांग के खा ली माहे फकीरी। ओ, सब सौदे तकदीर के, ओ, सब सौदे तकदीर के, माहे फकीरी आली, माहे फकीरी। ओ, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, माहे फकीरी आली, माहे फकीरी आली। अरे राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा? राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा? दौड़ा जाए रे समय का घोड़ा। ओ, दौड़ा जाए रे समय का घोड़ा। ओ, राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा? दौड़ा जाए रे समय का घोड़ा। ओ, दौड़ा जाए रे समय का घोड़ा। ये हमारे बुजुर्ग हैं, 100-100, 100-100 रुपए से आशीर्वाद देते हैं। मेरा बार बार प्रणाम, धन्यवाद बाबूजी। हेलो, हेलो, हेलो। सम्मानित नरेश जी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और देखो कितना साफ संदेश है, न्यू बोला जब जन्म होया नहीं, जब उघाड़े आए थे, जब के को गोझ लाग रही थी, उघाड़े आए थे, और न्यू बोला मरेंगे नहीं जब ये उघाड़ा करके फूक के आवेंगे। माया मिले से आड़े आए पाछे, या मिले से बरतण खातिर, ना बरत्या करो, कुंडलू मुंडलू ना मारो इस पे। जो हरि भजन करते नहीं, करें दान में ढील, उनके धन को खा जाते हैं वैश्या वैद वकील, ये बचता नहीं है। इसको तीन मार्ग दिखाए हैं शास्त्र ने। पहली गति जिसको उत्तम गति कहा, इस धन हो तो इसका दान करे, सही जगह पर लगावे। और किसी का धन भतेरा, दान करना बस का ना हो तो दूसरी गति लिखी है भोग, इसका भोग करे, इससे ऐशो आराम ले। और किसी का धन भतेरा, ना दान करना बस का, ना भोग करना बस का, तो तीसरी गति है नाश। वो अपने आप को हो जाए, किम्मे करने की जरूरत ना है। के कहे? कोई यश दुनिया में कर जा से, को जोड़ जोड़ धन धर जा से। यश दुनिया में कर जा से, को जोड़ जोड़ धन धर जा से। मर जा किसे नै। जन्म कुंवारा मर जा किसे नै। कई कई तिरियां ब्याह ली माहे फकीरी। सब सौदे तकदीर के। हाँ, सब सौदे तकदीर के। माहे फकीरी आली। माहे फकीरी। सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के रे माहे फकीरी आली, माहे फकीरी आली। ओए होए। ये मुखिया जी के, सरपंच साहब के बड़े भाई अमित हवलदार साहब 1100 रुपए का पुरस्कार देते हैं। एक बार जोरदार तालियां हवलदार साहब के लिए। भगवान बने रहो, बार बार धन्यवाद। और देखो माँ, मातृशक्ति भी आई है, सुन लो माँ, रण, भक्ति और दान तीनों काम जवान। रण, भक्ति और दान तीनों काम जवान। जवानी में नहीं करया तो बुढ़ापे में होगा नहीं, क्योंकि आदतों को बदलने के लिए भी ऊर्जा चाहिए, ऊर्जा जवानी में होती है। फिर आदत मजबूत हो जाएंगी, ऊर्जा कम हो जाएगी, फिर आदत अपने अनुसार जवावेंगी। तम 4 बजे सी न्यू कह दो नी माँ, चा ल्या दे, भुब्बा पाटै है। या के है, या भी आदत है। जवानी में बदल ली तो बदल ली, ना तो फूंक मार कर चा पी पी के मरना पड़ेगा, कोई इलाज नहीं। बुढ़ापे में बूढ़े नै डॉक्टर भी शायद देखने कह देगा, ले माड़ी ही ले लिया कर, ना ही डट्या जाता। सांझ नै माड़ी, वो उन्नै बेरा है, पीवेगा जब भी मरेगा, ना लेगा जब भी मरेगा। तो भाई समय पे काम हो सै, उसका स्वाद न्यारा हो सै, ना तो डीएलपी हो जा सै। क्यों समय लिकड़ गया, फिर डीएलपी हो जा सै। क्यूकर हो जा सै? जैसे दादा नै उम्र दिखाई ब्याह शादी की, अब लकड़हारे का इतिहास गाते हैं तो बीना की उम्र दिखाई 18 साल, और ताराचंद का इतिहास सुनते हैं, धर्म मालकी की उम्र दिखाई 16 साल, रानी सुनीति की उम्र दिखाई धरू के इतिहास में 14 साल। और म्हारे बूढ़े भी न्यू कहें भाई, 14 साल की छोरी और 16-17 साल का छोरा, वे ब्याह दिया करते बूढ़े। वे पहली बार मिलते, अपने जीवन साथी से ही मिलते, उनमें अगर जती सती निकलने की संभावना हुआ करती थी। इब तो उम्र हो जा सै 28, 26, 25, 30, फिर वे ब्याह करावें, वे कट्ठे रह लेंगे, या है बड्डी बात सै, जती सती नै तो फूक दे तू। किसा जती सती है, वे कट्ठे रह लेंगे, जी लाग जाएगा यार। बोल सतगुरुदेव जी महाराज की जय हो। ये वा छोरी क्यों घणे घणे पढ़ण लाग गे बालक, वा छोरी दिल्ली पढ़े, 30 साल की होगी, अर उकी दादी बनती, उन्नै दिखै भी कम अर सुणै भी घाट, वा छुट्टियां में वा छोरी आगी। वा छोरी आगी, उन्नै पूछ, दादी राम राम, हे लाडो गुड्डो कोडो बेटे बेबे बणी रहो, ए के ज्ञान सै दादी, ठीक सूं। ए छुट्टी होगी दादी, छुट्टी होगी। बेटी स्याणी होगी, स्याणी बेटी नै ब्याह कर लेणा चाहिए। न्यू बोली, दादी अभी तो मैं एमफिल करूंगी, अर फेर मैं पीएचडी करूंगी, फेर मैं डीलिट करूंगी, फेर मैं ब्याह कराऊंगी। अच्छा बेटी, तू पढ़े सै? हाँ दादी, मैं पढ़ूं हूँ। कै साल की होगी? वा न्यू बोली, दादी मैं होगी 32 साल की। Our new कहते हैं बुढ़िया लखा, न्यू बोली, कै की? न्यू बोली, दादी 32 की है। भाई रोई, ब्याह करा ले, ओड उम्र में तो मैं रांड हो ली थी। तो मेरी माँ, मेरा कहण का विषय यो सै, उम्र लिकड़ जाएगी, फिर धांस भी ना उठे। रण, भक्ति और दान तीनों काम जवान, इसमें ऊर्जा है, जवानी है, इतना अपने मार्ग को सही कर लो। म्हारा मुंह दिल्ली कैड़ हो, चाल से धीमी हो, उससे फर्क नहीं है, कदे न कदे दिल्ली आ जाएगी। अर म्हारा मुंह हो रहा हो न्यू न हांसी कैड़े, तो पाकिस्तान आ सके है, दिल्ली कद्दे भी नहीं आओगी। तो जवान उम्र रहते अपना मुंह दिल्ली कैड़ कर लियो। बोल सतगुरुदेव भगवान की। लखमी चंद बखत न चेती, भजन बिन या उजड़ जागी खेती। लखमी चंद बखत न चेती, भजन बिन उजड़ जागी खेती। आखिरकार रेत की रेती। आखिरकार रेत जब बीत उमरिया चाली। ओ माहे फकीरी, ओ सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, रे माहे फकीरी आली। माहे फकीरी, ओ सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, रे माहे फकीरी आली। माहे फकीरी आली। बोलिए सतगुरुदेव भगवान की जय हो।